ग्रामीण भूमि देखने वाले सारे साथियों ने राम राम। मैं आपका भाई वीरेंद्र पाही। तो साथियों, अपने हरियाणा में भूरा निगैया बड़े प्रसिद्ध रहे हैं। तो भूरा निगैया कौन थे, इस पर पूरी कहानी सुनांगे। तो इस टाइम हां सोनीपत जिले का गांव जागसी में, और राममेहर सिवाच जी और महावीर दइया जी हमारे साथ में। तो पुरानी बातां में बड़ी जानकारी राखैं हैं। तो दइया साहब, क्या कहोगे कि बडेरुआं की बात चलती होवे तो भूरा निगैया बने रहता हूँ, तो बात आवे है, तो कौन थे भूरा निगैया? भाई, भूरा नंगाइया लजवाना गांव है जींद रियासत में होया करता, रियासत थी जब या जींद। हाँ। तो वहाँ के थे ये नंबरदार थे। भूरा निगैया। हाँ। तो इसका काल पड़ रहे थे उस साल। वो लजवाना गांव बड़ा प्रसिद्ध था, बाजार हुआ करता बहुत बढ़िया, लखपति गांव बोले, लाख रुपये टैक्स दिया था उस टाइम में भी वो। बताओ, सुनिए, हमने तो के गिणन में थे, वो कह दिया मैं इतिहास में कि लखपति गांव you tax देने वाला था जिंदिया राजा ने। अच्छा, लजवाना। हाँ, तो इसका तहसीलदार था, वो लोगां के काल कूले पड़ रहे थे, वो ज्यादा आड़े गए, जितने भी ये गांव लग गए थे इसका आसपास में, जींद रियासत के थे, उड़े जांदा, वो बेइज्जती करदा, नंबरदारां के कान पकड़वा देंदा प्रेस में, भाई ये अगुवाई क्यों नहीं लेंदे, तो हम न्यू क्यों नहीं करदे, भाई कित्ते ल्यावां, के करां। यूपी का था, बताऊँ, बनिया था तहसीलदार जिंदिया राजा का। तो वो किसी ने, वो बेचारे ने दुखी होंदा, न्यू कह दे, "भाई, तू इसा है तो भला लजवाने चले जा ना।" मानत ने सही है कि भाई। ऐसा पटवारी है, हाँ, लजवाना ये बड़ के देख। लजवाना बड़ के देख तू। और सारा सौदा छोड़ गए, वो बोला, "भाई, लजवाना ही देखा है पहले, और तो बाद में देखा है फिर।" हाँ। वो लजवाना आ गया। लजवाना आ गए भी, उसका तो यो काम, नंबरदार इकट्ठे कर लिए। सारे के उड़े आछी भूंडी गाल देवे, भूंडा बोले, खराब बोले। रोब दिखाना मतलब। रोब दिखाने का उसका, उसके अंगरक्षक और गेल रार दे बॉडीगार्ड। तो ये न्यू कह है कि भाई, ऊँ तो न्यू कह दे कि न प्रेस में तो उठ के चल लेते हैं भूरा निंगाइया। दो ढाल की बात से, कोई न्यू कह दे कि जैसे वो अगले दिन का टाइम धर गया होगा, अगले दिन का टाइम धरण में सुबह मिलेंगे और ऊँ तो मिले नहीं। जो ये बात कहें तो ये दोनों घूमण जा रहे थे, इनकी आपस में खैरा बरी थी। भूरा नंगाइये की माणस मुणस बिगड़ रहा था आपस में, को बोलचाल बंद थी, सारा सब कुछ था इनका। तो ये घूमण गए उड़े जाके दोनों, और एक बनिया भी देखा था इनने। ये उड़े जंगल पाणी जोहड़ पै हाथ धुला रहे थे, तो उड़े बतलाए हैं कि भाई इसने तो बड़ी बेइज्जती करी। उड़े तो बतला करिए, फिर कट्ठे चाले दोनों। बनिया ने तो पहले बाज लिया, अक भाई आज खैर नहीं है, भूरा नंगाइया कट्ठे हो रहे हैं। आज होगा किमे न किमे उत्पना जरूर होगा। अब अपने वो कुआड़ कूड़ बंद करके बाजार तो सारा बंद हो गया। भैया प्रेस में गए, प्रेस में गए तो उड़े जांदी न तो वो तो वो काम कर रहा था, अभी बटले कर रहा था, गाल तो ऊपर देता, कहा बोले, "रे नौजवान छोरे बैठे थे ढाल के, पकड़ो बुलाए ना बेटी चोद ने।" वो पड़े टूट के तो बाटे देखे, तंग इतने हो रहे थे कि भैया तो आज ये चौधरी इकट्ठे हो गए दोनों ये तगड़े, तो फिर उनकी के हिम्मत थी। उड़े माच की प्रेस में काट मारे, रो भाज गए, न्यू बताओ पड़ोस में गाल तक कूद के जे पड़ गए। और स्यामी मकान था, उसमें बड़ गया। पहले अपने कोठी घाल ल्यार दी। हमने भी देखी हूँ, अक भाई गारिया की नहीं बना दी कोठी, में नाज पा 10-12 मन गेहूं भी आ जा दे। उनमें थोड़ा है। नाज का बरोला। हाँ, ओ तो बरोला तो हूँ हारदा नहीं, वो कोठी हूँ बना दिया दे पूरी। टंकियाँ उड्डड़ होई कर दी। हाँ, हाँ, कोठी तो कोठी में बड़ गया। उड़े बताओ, एक छोरी ने सुड़िया यू सत्य सुत्य गेले। या कहावत भी चली थी कि बस शेर बाजरा झोली में और 16 कट्टे भोली ने, भोली छोरी थी को। उसने 16 मारे थे इसकी गेल जो साथ में थे, यू भी मार दिया। तो ये मारया पाछे फिर तो जिंदिया राजा ने बेरा पटना था ये। उड़े लोग खबर पहुंची, बस नूर ने बात होगी, तो उसने इस लजवाना गांव पे चढ़ाई करी। तो दलाल गोत का था ये लजवाना पहले। और दलाल के समर्थन में और भी आगे जाट अपने जो बड्डे गोत थे, वह मलिक, दइया या हुड्डा, इतना या आगे तो आड़े ही न बतावे हैं। जिंदिया राजा काबू में नहीं आए गाम, उसकी फौज पर टूटिया नहीं हो। तो इनका कहने वाले न्यू कह दे, हमारा मेरा कि इनका भाणजा था तोपची। दलाला का लजवाना गाम का भाणजा था। अच्छा। वो गोले दाएं बाएं बगावा था, सीधे कोन मारे। हाँ। वो किसी ने फिर न्यू बताया कि भाई, ये तो गद्दारी कर रहा है, जिंदिया राजा के कही कि आड़ा का भाणजा है। ये तो नहीं लजवाना टूट जांदा। भाई, वो तो रुक्खां के कढ़ाए बांधे, तोप चलावे, तो काम तो ये भी बढ़िया कर रहे थे सारे। अब बस इन पे साधन बने थे भूरा निंगाइये पे। अरे पूरा धन मन ते सहायता और काम दे रहे थे। तो उसने फिर न्यू कहा था, अक भाई तड़के बोले, गाम खाली कर दियो, परस के थाम के गोला मारूंगा मैं। और तड़के गाम टूट जाए तो आज सांझ के खाली कर दियो अपना गाम। तो यो गाम फिर ये खाली कर गए थे। तो ये कई गाम नहीं बच गए, चौडाली, सरसा खेड़ी, मेरड़ा, न्यून मोटाला, सात आठ गाम हो गए थे लाला के, यो लजवाना खाली हो गया। लजवाना में तो गए थे। सारे गए हैं। लाठर बसे लजवाना में, लाठर हैं। लाठर हैं। हाँ। लजवाना में दलाल नहीं है एक भी। ये आसपास चले गए सारे, ज्यूकर मेरड़ा हो गया, चौडाली, सरसा खेड़ी, न्यून फिर वापस ही बिरा है भाई। हैं? लजवाना तो गाम तो सै, फिर लाठर आए। लजवाना, हाँ। तो फिर भूरा निंगाइये ने बदला नहीं लिया इसका फिर? लाठर आ गया, वो तो मार दिया बदला तो देख भूरा निंगाइये बताऊंगा नहीं तने। हाँ। तो फिर इसने जिंदिया राजा ने अंग्रेजां की मदद लेनी पड़ी। अंग्रेजां राज था जब। अक भाई ये तो भूरा निंगाइये काबू में नहीं आए। अंग्रेज तो बड़े स्याणे थे। और अंग्रेज ने बोले, "भूरा निंगाइया दे दो हमने, बस गाम बच जाएगा।" गाम तो लिकड़ेगा आधा। अक बोले, "भूरा निंगाइया जी, वो फांसी नहीं आनी चाहिए।" इस शर्त पर उनने भूरा निंगाइया अंग्रेजां ते सौंप दिया, देख, जिंदिया ना दियो इनने, आप चाहे कित्ती ले जाओ इनने, कैद में गेरो चाहे कुछ भी करो। अंग्रेज तो वादे के तो पक्के थे कोनी, उनने तो न्यू था कि भाई इन लोगां ने आड़े सौंप दिए, उन तो अंग्रेजां ने ठा के जिंदिया ते दे दिए, जिंदिया ने फांसी तोड़ दिए दोनों, भूरा भी निंगाइया भी। तो जिंदिया की न्यू कहे सपना में भी छाती पे चढ़े दिखे, देख, आड़े तो जींद ते राजधानी बदल के संगरूर ले गया था। जिंदिया रहा कोनी फिर आड़े, संगरूर चला गया था। यू भूरा निंगाइया इतिहास है भाई।